Shalbrumi haike tinibo 48 korobsorani MLA Paul Dangshu mono ardiblok bai khobjak Deo Reserve BCT longtrai bisino CM Model Village Scheme no samongo franani bagai berai naikha thangai manjakha logibo mono ardiblok ni video khobai kami habadok ni manjak samong tangnai tei tongko songtonai lokorokbo asalo Chief Minister Model Village khlainani naharmung tei thangmani logi bob hai tei bo jengjal tong tei bobo pila samong khlaijanang aborok cheri naikha aborok cheri nai samanka lama tei belaino nangkogo abono karibo AWC o thangai nogui aroni tongko nogui belaino wanajaka burong ganang MLA তিনি ভিজিট খাইমানি মেইন এজেন্ডা आंखा চিফ মিনিস্টার মডেল ভিলেজ স্কিম ন ইমপ্লিমেন্টেশন খাইনানি বাগै দুইটা রিকুইজিশন রহমানি দুইটা ভিসি কাইসাকে লংত্রাই ভিসি কাইসাকাই ডিউ রিজার্ভ ইনকে দুইটা ন অঙ্ক অংখা গ্রান্ট ইনকাই এসে চিফ মিনিস্টার মডেল স্কিম ভিলেজ ইনকাই অজাকা বাহাইকে মোস্ট ইম্পর্টেন্ট প্রায়োরিটি বেসিসও তাম খাইনা নাং নাইমানি বেরাই ইনকাই AWC সেন্টার एकदम वर्स कन्डिशनाव दङ दुई तिनटा तो अब नन फांक्शनेल हाइसे ओमफ्राय आरो बेसिंबो ताई बाद बाकी नायखा पाब्लिक रक बाय मालायै पारान बर रक बाय मालायै सालायखा दाम दाम नांनाय कयटा जागा लामानि इश्यूज कयटा जागा दैनि इश्यूज ओमफ्राय आंनि लगे दङ मनो आरडिनि भिडिअ ओमफ्राय डिउ रिजार्भ ओंखनि बिसि नि इनचार्ज ओमफ्राय ओंखरक GRS रक RPM रक दङ ओमफ्राय दिनैनि जे चिफ मिनिस्टार जे मडेल भिलेज स्किम अब लिमिटेड रां न तखनो लिमिटेड रांनि बिसिं बाहायके जों एटलिस्ट रिपेयरिं फानो रिपेयरिं या हंकाय स्कुल जे जागा इलेक्ट्रिफिकेशन करे जागा इलेक्ट्रिफिकेशन दारै मानो बा टेंकी नाङै दंखा कारण गोबांमा जागा DTW स्किम सानामजाक फानो आबो जेहेतु चालुंगियाखौ ओमफ्राय टेम्परारि एटलिस्ट टेम्परारि फानो बंनो रिंवेल रनानि एबा खाय बंनो इनको कायसा टेंकी तै प्रिजार्भ खायना बागै ए आब्रक साना ब्रि जागा बेरायनाय माने बं नांकुगै तंमनि माने रक्ता मथन नांकुक तंमनि माने के दिउ रिजार्भ हंके तै सेकेन्ड हंकाय लामा बाय जोंफेर बुफ्रु रग सामंग चेंजनाय एबा सामंग चेंजनाय जेटा बेसिक जेटा VC लेवलाव खायमानाय आबंखाय तो दातिनो स्टेप ना हरजाकनाय हंकाय जेटा मेन कयटा पारा तंग आनकानेक्टेड आबरक न हंकाय DM नि थानि रहनानि ताई बाद बाकी जे भिडिअ जे इनिशिएटिभ ना हानाय आबके बिनि पावारनि के बहाबना